संस्कृति ला फुहरता परोसना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ के संस्कृति में फुहरता परोसना बंद करो। बंद करो, बंद करो। संस्कृति मंत्री होश में आओ। होश में आओ, होश में आओ। संस्कृति मंत्री होश में आओ। होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़ भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। छत्तीसगढ़ महतारी भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। सुविधा के लिए कि अंदर जाके हाँ, सही, पाँच जने चले जाओ। नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। कोई बात ना करबो ना तो सबो झन के बीच में करबो। सामने, हाँ, साहब के सामने कुछ बात रखना चाहता है। यहाँ कोई धरना या प्रदर्शन का आंदोलन करे बर तो आए नहीं है। अपन बात रख ले। हम चाहते हैं कि साहब एक रावय, सामने में बातचीत करन और हमर जो दुख पीड़ा है ना, ओकर सामने रखन, ताकि कड़ी से कड़ी ओकर ऊपर कार्यवाही किया जाए और एकर से हमरा न्याय मिले। देख सकत हव, अभी पाँच छह जने आदमी ला अंदर लेके जावत हवे, शिकायत दर्ज कराए बर, एफआईआर दर्ज कराए बर, मन देख सकत हव। बाकी झन मन ला बाहर में रुके बोले हे, अंदर चार पाँच झन बस ले अलाउड हवे, अपन शिकायत लेके जावत हवे अंदर में, अपन देख सकत हव। क्रांति सेना वाले भैया मन पूरा पहुंचत हवे, देख सकत हव। अभी थाना के अंदर में छत्तीसगढ़िया क्रांति अउ कलाकार के लोगन मन ह गे रिहिन हे, वहां पर का चर्चा होइस, का चर्चा नहीं होइस, ये हम लोग कोई जानकारी नहीं है। इही मन बता पाही का होइस, का चर्चा होइस, गोपनीयता चर्चा होइस कि नहीं होए, बात ला शेयर करना है कि नहीं करना है बाहर में। तो दीदी, का का चर्चा होइस कि वहां पर गे रहे अंदर में? बिल्कुल, हमला बात ला शेयर करना है। मैं कोनो ना कोई लुकाए के ना कोई डराए के बात नहीं है। हम जो विषय ला लेके, जो अश्लील जो गाना यहाँ बनात है छत्तीसगढ़ में, वो कलाकार मन के विषय ला लेके हम मन हा थाना प्रभारी जी से मिलेन और अपन मुद्दा ला, अपन बात ला रखेन कि हमर छत्तीसगढ़ ला कला और संस्कृति से जाने जाथे। यहाँ कुछ अश्लील भरे गाना बने जाथे और वैसे फिल्मांकन करे जाथे, जेकर से हमर घर परिवार में, हमर लइका मन ऊपर और हमर जो हमर समाज है ओकर ऊपर गलत प्रभाव पड़त है। तो थाना प्रभारी जी हमन ला आश्वस्त करिस हे और बहुत जल्द कार्रवाई करे के हमन ला आश्वासन दिस हे कि हम बिल्कुल इस पर कार्रवाई करेंगे और आपको बहुत जल्दी हम सूचित करेंगे करके। अच्छा, डेट वेट नहीं बताया, तारीख वारीख का? तारीख ला कैसे? एफआईआर तो तुरंत हो जाथे का ना? एफआईआर ला करे हन, अभी रिसीव ला दिही, लेकिन ओकर ऊपर कार्रवाई, कोई भी काम के धीरे से शुरुआत होथे। हम पहली बार आवाज उठान ऐसे सब चीज के लिए, तो हमला आश्वस्त करे गे हे कि बहुत जल्दी एकर ऊपर कार्रवाई करे जाही करके, तो हमला सूचना मिल जाही बहुत जल्दी। कई जन गायक ऊपर? हाँ? कई जन गायक ऊपर? अभी तो फिलहाल 22 जन के नाम दे गे हे। 25 जन, 25 कलाकार के नाम दे गे हे। फेमस सिंगर के बात करें तो नाम बता दो। नाम तो मैं नहीं देखे हूँ। कुछ जन के नाम बताओ, जानकारी हुई? नहीं, मोला भी जानकारी। जानकारी से कुछ नाम नहीं? नहीं, नाम दिखाओ का, दिखाओ तो। मैं पढ़ देथों ना, नाम ला ते पूछत हस तो मैं पढ़ देथों। पढ़ के बताओ जी, पढ़ के बताओ। ढूंढेल पड़त। आपका ढूंढेल पड़त हो नाम ला। काबर 25 जन के नाम है ना, 25 जन के नाम ला कैसे सुरता रखबो बताओ? एक आको जन के भी नाम ले सुरता नहीं। कलाकार के नाम है किशन सेन, दूजे राम, हास्य कलाकार शिव तिवारी, झलमला बेमेतरा, और किशन सेन म्यूजिक बिरगांव, स्वर पिंकू ग्वाला, राजेश्वर राव, श्री राम म्यूजिक सीजी, गीत रूपचंद नारंग, दिखा भाई ठीक से लाइव ला, राजेंद्र गढ़ेवाल, गीत रवि चौहान, बहुत सारा ऐसे नाम है, बहुत सारा नाम है। आप ला लिस्ट मिल जाही कि जेकर जेकर ऊपर हम मन हा कार्रवाई करे हन, 25 कलाकार जे मन हा अश्लीलता भरे गाना बनाए हैं, अश्लीलता भरे वीडियो बनाए हैं, अश्लीलता भरे जे मन टाइटल लिखे हैं, तेकर मन के खिलाफ पूरा हमन छत्तीसगढ़ कलाकार, छत्तीसगढ़ क्रांति सेना और साहित्यकार, कलाकार मन जम्मो जन हमन सिविल थाना रायपुर में सकला हन और ओकर मन के खिलाफ हमन हा एफआईआर दर्ज करवा हन। अनुज शर्मा के नाम हवय कि नहीं लिस्ट में? हाँ? हवय, नाम एमा हवय। कते मेर देखा जी, देखा जी। आप मन ला कॉपी दिए जाही, आप मन ला कॉपी दिए जाही खींच के, आप मन हा सोशल मीडिया में दिखा सकथो। अच्छा, देखा ना नाम ला, हम देखना चाहत हन ना, हाँ। मुंह में बोले में दिक्कत उक्कत होत का? काकर नाम ला जी? अनुज शर्मा के। तो ओमे तो आप ला लिस्ट दे देबो ना जी। कहाँ पर है नाम? आप ला लिस्ट दे देबो। जी, ऐसे बात तो नहीं हो सके कि अनु शर्मा भी विधायक है? नहीं। वो हमन ला मतलब नहीं रहे, भाजपा के रहे, चाहे कांग्रेस के रहे, चाहे कोनो अन्य पार्टी के रहे। एक बात बोलना चाहूँ, जो गलत करी, ओकर विरोध होही। बात, मैं भी यूट्यूब चैनल चलात हूँ, मैं भी कॉमेडी करत हूँ। अगर मैं भी गलत करत हूँ, तो मोर लिए भी ऑब्जेक्शन लिए जा सकथे, चाहे वो मोर परिवार के रहे, चाहे घर के रहे। अगर कानून और नियम बनथे, तो अकेला पर्सनली काकरो बर नहीं बने, सबके लिए नियम बनथे और सबके लिए कानून लागू होथे, चाहे वो नेता हो, चाहे अभिनेता हो, चाहे कोई कलाकार हो, चाहे वो कोई बड़े बड़े विधायक हो, चाहे मंत्री हो, चाहे कोई भी हो, कानून तो सबके लिए बने हे। अब हम पर्सनली कोई ला एकदम आप ला नाम ले लेके तो नहीं बता सकों ना। भाई मन से भी। मोर नाम है डॉक्टर उर्वशी साहू, लोक कलाकार और छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार हूँ मैं। नमस्कार। भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। किशन सेन के द्वारा हो। जो अभी गाना चल रहा है ना, नंदा जही का रे नंदा जही, इन्हीं का लिखा हुआ है। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। वो बहुत अभद्रपूर्ण हो रही है शूटिंग। क्योंकि हम लोग बहुत आस लेकर के आए हैं। जो भी इसमें विधि सम्मत जो उसकी शूटिंग हो रही है, वो बहुत अभद्रपूर्ण हो रही है शूटिंग, जिसको हम लोग कोई ना देख सकते हैं, ना सुन सकते हैं। ऐसा टाइटल भी इतना अभद्रता वाला टाइटल दे रहे हैं कि आदमी पढ़ने में भी शर्म आ जाएगी, ऐसा ऐसा उसमें टाइटल है। आपसे परिचय नहीं है। मैं मीर अली मीर अली ये छत्तीसगढ़ के प्रख्यात कवि हैं। जो अभी गाना चल रहा है ना, नंदा जही का रे नंदा जही, इन्हीं का लिखा हुआ है, इन्हीं का लिखा हुआ गीत है, इन्हीं का लिखा हुआ। रामेश्वर शर्मा जी हैं, वरिष्ठ जी पत्रकार भी हैं और राइटर हैं, लेखक हैं। मैं डॉक्टर उर्वशी साहू, लोक कलाकार और फिल्म कलाकार। जी। इनके परिचय तो आप जान ही रहे हैं। नहीं, इनका तो परिचय। इनका और आदरणीय का तो रोज मुलाकात होते रहते हैं। मैं संतोष सारथी हूँ, पूर्व पार्षद, भारतीय जनता पार्टी से 2005 से 10। अच्छा, अच्छा। फिल्मी कलाकार, बहुत पुराना कलाकार। बहुत पुराना। गानों का श्रृंगार मंगाते हैं। जी सर, ये की तरफ से रिसीविंग सर, दो कॉपी दिया ना भाई। हाँ। रिसीविंग जो है ना, ये जो आवेदन है, वो रिसीविंग लेना। वही। हाँ। मैं अभी रिसीविंग करा क्या है सर, आवेदन हम लोग सबको देते हैं, आवाज उठाते हैं, जब कार्रवाई नहीं होती है तो ऐसे कलाकारों का हौसला बढ़ता है और हम चाहते हैं कि कुछ कार्रवाई हो ताकि इनका हौसला जो कम हो जाए और हमारी छत्तीसगढ़ की संस्कृति धूमिल ना हो, ये चाहते हैं। नहीं, बिल्कुल, मैं जी, बिल्कुल। का है मालेकर जी, देखो, ये जो है संस्कृति जिस टाइप से परोसा था ना, यूट्यूब में नान नान लइका मन उसे देखा था, मतलब एक तरह से पूरे छत्तीसगढ़ की जो जनरेशन है ना, पूरी तरह बर्बाद हो जाती है। वही है। तो हमन जो है एकर एक वो कहाँ एक कदम है, यहाँ पहला कदम है, ये छत्तीसगढ़ ला सुधारे के। देख चुका हूँ मैं। जी, जी। मैं देख चुका हूँ, 16। चलो फिर ठीक है, ज्यादा समय नहीं, बात तो रख दी अपने, और बाकी लिखा हुआ है सब चीजें। ठीक है, रिसीविंग ले लेते हैं, भिजवा देंगे। हाँ, एक तो जो जो आवेदन गे हे ना, ओकर मालेकर साहब, ये तो छत्तीसगढ़ी में लिखा है क्या आवेदन? हाँ, वो छत्तीसगढ़ी में है। मालेकर साहब, इसमें एक रिसीप्ट दे दीजिए। मतलब, भरोसा करन की कार्रवाई होही, ऐसा वर्ता।